मुई फसी गली रे माँ ये रजा मुई केटा करसी रे माँ केर गान ननी पिला मनेले আর মোর ফুল বগিচাকে দুরুস নাশ করি দেলে ये माँ मोर मनुष्य केतरी केते बाल्टी बाल्टी पेन दी करी फूल गछ के যত্ন নেছে আরে 12 ঘরিয়ান বনাসি কর মোর ফুল বগিচাকে দুরুস নাশ করি দেলে कोई कहता करसी रे माँ कह लगवाई पूरा जाले और बचावा ताके है कहला बोलछू कह लगवाई कहला बोलछू देखुछ मोर फूल बगीचा के जे दुरुसरास करी देले ने আর कहला बोलছি তোর একটা ফুটি যাইছে দেখি নি পারু লোকর ফুল বগিচা বলি কর জানি নি পারবার হ্যাঁ एक घूम जोरे नहीं আর কে বলছু ঘুম জোরে নাই হ্যাঁ एक घूम जोरे नहीं ও আমি তোমার ফুল বগিচা বলি কোন नहीं जानू माँ নি জানু মা দেখুছ কেনতা চিকনো আছে যে চিকনি ভেড়ি তোর কথা মুই নি জানে বলছু क्या जानते गो কে কথা জানছি কই দামি कह दिया জানলু ন গো জানলু ন তোর কথা মুই জানলি না চিনলি ন গো চিনলি না তোতে মুই চিনলি না जेन मुड़ी मुड़ी पेन पिउछु जे मुई हेटा नी जाने बोलछु के है क्या जानते गो आई केटा जानसु बोलछु আমারি দুইটা ব্ল্যাক শার্ট পিনিছ যে ভাই মানা দেখুछु गो তাকর সঙ্গে তো ডেলি রাতি না মেসেজ চালিছে মুই নি জানবা আহা মনা করি দিছে এথরা মেসেজ নি করত নে আহা ए आई ও तुम के मी कथा के पचरे मी बोलू चिरी गो এ মা মতে কথা পদে পচরাবু कह गो পচরা রে মা পচরা ए आई ও आज तुम्हारे घर क्या संक्रांत लगो এ মা এ সাত ডাল র কথা পচরো ছুকে হ্যাঁ कह गो एंता हेले सुन रे ननी पहाड़ उपरे घर करी थिली धुका उड़े नेला पहाड़ उपरे घर करी थिली धुका उड़े नेला सुप खने बने थिली पिले खेई देला আর তোমার ঘরে কেটা হিথিলা রে নাতেন ए आई ও আমার ঘরে আজ কাড়া রাতে ছিল কই দেমি কে এ মা কহবু বলে সিনা জানমি ए आई আহা আমার ঘরে আজ রাঁধি ছিল গো আলু আরি করলা ये माँ आलू आरु करला एतिर लगी तो मोर मुनुस पाउत पी पी मरला ए आई ओ તમે તો ગો નુઆ જુના સરલા કે આસીચ हाय हाय ହେଲେ ସେ ତମର ମୁଁ ସମଗ୍ର ଘର के ଟିକେ ଭୁଲି ଯିବ କେ अमर मुसाफलियन मकरा आसिछन के है কয় গো ই গাঁ के যাত্রা দেখি आसीच ये बुआ गनियारी नेता कर लोग बात আছে नहीं से गो आई जनियो सा करी आसीथिले आ जनियो सा हा हा हेता रे टाकी देख सिनेमा ए मुसाफलियन मकरा मुसा मकरा हो ये मा तुम के डाकू छे मकरा खने सुनी नहीं बार भैरी ही गलो ना के ए मकरा ओ मके डाकू दिला के हाय मकरा तुम के डाकू रेली मुझे हे बाटे डाकू छ तो बोलछे नहीं से मकरा तुम के है सते के जे बने अच्छो के मकरा हो ए मकरा हां हां मुई बने अच्छे तमे केनता छ मुई सुपर फाइन अच्छे मकरा हो सते के हां हां ए मा एबे तो के सुंदरी नहीं दिसु छ हां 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 जे मकरा हो हां बड़ा दिन नुआ जुना खेई कर आसी छे हो दुर्गा पूजा लक्ष्मी पूजा भी सरी गला न हो होय आशा उलगी उलगाटी के हेमा आ रंग के अंगटी के टच करा करी हेमा हे मकरा हाँ। एमा बने कथा कोइल मा हाँ। बरस के थरे भेट गाठी छ नै हो मकरा हाय मकरा सह हां तम रंग केनता बजर बजर लागला हो हां हे केनता कथा कोइल ये मा केटा खौ छ जे खूब स्ट्रॉंग छे मकरा ए मकरा हां धांगरी टुकिल गगर काहे हता होती लागिए है जे काटा खेस ए मकरा हां एमा मु केटा खेसी झड़ा कोइबा के पड़बा আর বলবো বলে সিনা মুই বি হেটা মান ইউজ করমি सते के हाय हाय हे मकरा हाँ, हाँ। मुइनी का सही कर उठला बेले गोटे किना सरस पीसी ये माँ पुरो सरे तीता खता के আর নেই কে তাহলে মুই বি পিমি গেলি
देसी केयर करस है देसी स्टाइल भी चलबा जर्सी का भी पीमिने है हे मकर हाँ हाँ আর কেটা খেয়েছি যে कोई भी আর কেটা খেস এমা মুই তো দিনকে সিধা ওটা চেয়ারটা খেয়েছি खेती लगी तो मकर तमर गाल मने टुमकु टुमा होछे जे मकर मोरी पज बाटे खोद खोजा खजू छे हो उखी नुखना আছে এলে গোটেক দুইটা দেখি দে তো এ মকর হ্যাঁ। এমা আমি তোমাকে গলা বসে উকিন বেডি দিছিলি না হ্যাঁ হ্যাঁ এ মকর এ তপসিনীর তার বুড়ি আই কুরলু পনিয়া আছে এলে গোটে দিও হে মকর মন নে আছে আস তোমার আছে হই হই এ মকর कहला मकर रिघाई जावल जे এমা ইনতি করু কিন ধরি চকে ये खूब उखिन हला ने এমা কিরা ভলে পুচ পুচ ये मकर आस्ते कह मकर আমার গনিয়ারির মা মনে জানলে এটা উখিন মুড়িয়ে না বলবে আর চিড়া মে এমা ওই উকিন মুড়ি কি আর কে বলবে যে তোমার গনিয়ারি আড়ে জুহা মরা ওসব মিলছি কে মিলছি না মকর তাইলে গোটে পুড়িয়া ঘিনি দিথিব মকর হ্যাঁ হ্যাঁ এ মকর হ্যাঁ, হ্যাঁ। গিরি দেবাটা তো গিরি দেবিও হ্যাঁ এ মকর ও ওকে আর কি কথা মনে পড়লা এ বা কেন কথা মনে পকড়া হো মকর এ মকর ও যিনি আমার বস্তি পড়াড়ে ভুলিয়ে এলা বেলে সে গীত পদে গুনগুনে করছিল যে হেটা গাইলে পরে হেতা এ মা সে সম্বলপুরি হয়ে হয়ে আহা হ্যাঁ শুনবো বলে গেই দেমি শুনবি হো মকর এ ভূপেশ টিকে সুর না বজাবু হ্যাঁ হে সম্বলপুরি এ তো হ্যাঁ হ্যাঁ এ মকর রেডি হিও রে নাতেন মনে রেডি হিও হ্যাঁ सोनी दे ना खेरे माँ सोनी ना खेदे गदी सोनी दे ना खेरे माँ सोनी ना खेदे तमार उल्टा पुल्टा चाल देखी दीपी पड़े लाली तमे मारुति सो गाली तमे दे उठी सो ताली ए बा उल्टी दे रे पुल्टी दे पार तोरा तोरा होगी दे ये माँ पो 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 ये माँ पो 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 तोर गाना वाला नहीं से रे भूपेश तोर गाना वाला आई है ये माँ से हमार कोएटो नानी के इन बात गले हैं ए नानी कोएटो कोएटो ये माँ तोर नाटी के पासरी जैसी रे माँ ইমা ইমা हाँ हाँ तुम्हार ना कहना हो এ আয়া আমি কেন যেছি মা ये माँ बेड़ी लाजू छे आई नी बोलू কই গই हाँ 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 বনা বাসরি গলা নাকে গো हाँ हाँ तोर ना काय ना गो মোনা हाँ हाँ মোনা টিকি ये माँ हेतीर लगी तो तोरा कठा जो लुकी নাই মা आर काटा नहीं माँ हाय रे ना तेन দাঁড়া গো
कि तोरा कटा देखी देखी के जे मुल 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 हंसुछु रे মা এই তোর লাগুছে গো কইবাকে हाँ के थी लागी मुल मुल हंसुछु নাই হুরু তো हाँ কইমি कहबू बेले सिने बारे ना तेन মা हाँ हाँ মতে না हाँ ই গার ডোংরা মানে লাইন মারিছন গো ओए सॉरी गला আমার গনিয়ারির ভাই মনে না মোর নাতি মনে সব উদুর মতিয়াতে নে সুন্দরী সুন্দরীটা দেখলে ছনে কথেক মারি দেশত নে চিরে আর ঘন্টা পাটির ভাই মনে তো নি কনে ঘন্টি বজো বজো চোট মারি দেশত হয়ে যে হয় রে নাতেন রাগো শুন তো আমার জিতিয়া কমিটি হো গনিয়ারি জিতিয়া কমিটি তপস্বিনী পার্বতী লক্ষ্মী গুণ কবিতা ডলি কেশ সুমি আর উল্টা গোটে দিয়া আর ক্ষীর সবু মিশিকর মকে লম্বা চোড়া কুরকুরে অর্পণ করিছন হয় মুই তো কিছুটা দিনই পারে বলনু যে হেতকি গোটে দুর্গা পাখি আশীর্বাদ মাগি দেমু হ্যাঁ গড়ে হে অম্বিকে রুদ্রে ভাস করে তথা গলিয়ারির মোর ভৌড়ি মানকে দেবু ইটা নি মিলে পালা না সুরভি সিনে নি মিশে জানো আর দিনে আশীর্বাদ দি দেমু না হো যে শুনো তো এই सबु बेले मुई कौथिमी कि तमे भी पदे अधे गायब हो এই हाँ গীত পদে গামি শুনবো কে গো होय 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 कहा रे माँ कहा এ মাধুরী Wah, এ নানি ছাড়া wah, এ কামিনী এ নানি তুমি চাকর মা lagu. আসারে নানি গীত পদে গাই দেমু तुम जरा नहीं আমার চার লোকের গীত পদে শুনবা কে গো हेती लगी तो नर्दी आसी छने माँ এ নানি মাধুরী হ্যাঁ ইনা খালি খালি সম্বলপুরি না খায় রে হয়তো গো তো কলাস ঠিকানা যে মা এ নানি মাধুরী পুরি মোর শর্মা আমি তো স্টার্ট করুं स्टार्ट करो ये बुआ तूने क्या कर डाला मर गई मैं मिट गई मैं ओ जी तेरी दीवानी চুপ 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 আরে সুর মিলা বদনাম করছো রে আড়ি तेरी दीवानी हो गई मैं बिगे होठ तेरे ए मागो कैसा दिल मेरा ए मागो बिगे होठ तेरे ए मागो कैसा दिल मेरा ए मागो दिना तका दिना दिनी तम तम हमें माधुरी नुनु है कम कम दिना तारी
ये माँ आर गोटे के चिल्ला चिल्ला बागिर लागू छे रे माँ ए नानी आबर गनियारी गाना तोर चिन्हार जना रछे क्या रे माँ तोते देखला बेलु चिल्ला चिल्ला बागिर लागू छे कहीं बेले भाई तोते देखला बेलु चिल्ला चिल्ला बागिर लागू छे रे माँ सते आमर गरियानी ने तोर रिलेशन अछन का हाँ गो हाँ ए ओ आई गो ओ से तपस्विनी के जान सगो ई तपस्विनी हाँ ये माँ 3 बरस हला ने हे हारी के जानसी जे हाँ हाँ सते आता तो मोर डेढ़ समझे न है हाँ हाँ सते क्या गो हाय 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 ए आई ओ हटा तो मोर नानी गो ये माँ तोर नानी हाँ ताहले तोरे बेड़ी तुई मोर हक नाते न ने सते क्या हाँ हेले ए आई ओ कथाटे कहमी गो के कथा पचरा पुरे आई गो ओ आम बुढ़ा दा केंती गला गो ये बुआ के कथा पदे पचरे देलु रे नातेन तोर बुढ़ा जार अच्छे ता के रे नातेन माँ गला नुआ खिरबासी दिने कुकरा पटे घिनी आला और पाउत 5-10टा आला पीला पीला रु झोड़ा बाती ने मोरी गला रे नातेन बुढ़ार कथा सोर कर ले मोर पिनला साड़ीर पनत भिजी जैसी सती ए बुढ़ा राजा तमे थिला बली करी गोछिया मोकेले बसा गुनानी दउथिल हाथी तमे थिला बली करी जोड़ी मोके घोड़ा को घिनी दउथिल हाथी तमर कथा सोर करले मोर शारीर पनत भिजी जैसी जोड़ी ए जोड़ी तमे मोके भी तमर संगे मैसेज करो आनियनी जोड़ी ए सुमी डली लक्ष्मी पार्वती आसरे मते टिके बुझाब सब करे न माँ सब करे ना सब करेंती है सीना हाँ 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 ए बुढ़ी तोर सिंगन बहुत रे रानी ताहले खबरे दे सीना कोई इमोशनल ही गले मोर नाक नु सिंगन बही आसीना रे नातेन मने रे सिंगनी बुढ़ी ये माहे तिनी बोलो रे माँ कि आमर गनियारीर माँ मने सब मोके हटा सिंगनी बुढ़ी है सिंग सेफ्टी बुढ़ी है बोल में आ नहीं कहबे के हाँ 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 ए आई ओ आई बुढ़ी बसना केते दिन रहे बुगो सत कथा कहले पदे कहलु रे नाते हाँ। ई बुढ़ी बस ने जार बुढ़ा मुरी जैसी नी के हाँ। तार जे अवस्थाय थी जे मुई अंगे नी भोछे भले हे महाप्रभु एंती अच्छे ता सरकार गोटे की मास के मास टंगा 1000 एक दउछे जे पिंधन फटा साग डाल नून हल्दी होउछे हाँ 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 अरे ए आई ओ कथाटे कहमी गो ये माँ बढ़िया कथा ते कहबू ए आई हाँ, हाँ। मोर कथा जदी चलबो बेले गो तू है करी थी बुगो ए माँ एंता हेले करे माँ कह ए आई हाँ हाँ बुढ़ा गोटे सेटिंग कर गो ये हमर गनियारी ने बूढ़ा गोट मिलबे के है मिलबे गो राम खोजी जैसी है हाँ हाँ देखनु टुआल ढाकी चज बाबा पूरा फिट हेबा न मोर संगे की चश्मा लोगो बने हेबा रे बुआ आहा छाण हो खना ठेंगुआटा गोटे बाछमु आमर कुना होता फॉरेस्ट गार्ड छन मालदार पार्टी है आकर संगे सेटिंग हेले मोर दुख कष्ट सब जीवा साथे के आगो आमर कुना दामू के फोन करी थिले हां 5 बजे है आमर नयत बाटे भेटमु बोली करी इटा तो 6:59 जैसी ने चलो जू जागो जा मुई भेटी कर पले आसी नाले यार गोटे दुईटा सेटिंग ही गले मोर भेट सरी जीवाने जागो ए भूपेश मोर एबा पते मोर फूल बगीचा के टिके जतने थिबु हां
আহা, আরে নাতেন মনে এটা আমার স্বর্ণ চম্পা ফুল বগিচা ইতার বাসনে কলিয়া কলিয়া ভমরা কিরা মনে আসি হ্যাঁ দেখি চাহি টলব আর যার ঘরকে সে পলাব हाँ আহা বায়ে হে टाटा টোটা টাটা अली सखी माने से आई बुढ़ी कौन कहती कि अरे अपा हाँ से बुढ़ी कहती कि गो हाँ ये नानी मने बेसी गुछा पितराड़े नहीं जीवरे पाके तुला कहती गो काहे किलो अरे अपा हाँ ई बगीचा ने के गो हाँ हमर की राशि के गो सतरी हाँ देखी चाहे कि तोली वाला संगत हेलो आसा आसा तुमने सीपटे जा मु जाउछी सीपटे ठीक अछि लो चलो चलो स्वर्ण चंपा फूल संग्रह करी हाँ चलो